गुलबदन। हाँ। पहुंच गए खेत, ये जो देखत हस ना, ये पूरा खेत, हाँ। वहां से पूरा जो खंभा खड़े हे, हाँ। ये पूरा खेत हरे। काकर हे? सरपंचन मन के। अउ ये वाले? यहू वाला पूरा हरे। अउ जो ए पार के देखत हस ना, ये? यहू हरे, ये ला मोला दे हे। हाँ, तो मोला कौन सा रखना है? ते हा ना, ये कम वाला रख, ये दे बीच के जो कम वाला, मोर बगल में। हाँ। हाँ, ये वाला ते रख, अउ ये बाकी, ये मोर खेत से लेकर ये पूरा बाकी है ना, हाँ। ये बाकी सब ज्यादा ला मैं देथों। वाह, ते ज्यादा मोला कम। हाँ, तेरे पागल, कम काबर देथों तोला पता है? कब? काम करे ला सहलत होही यानी हाँ, तहां ते ज्यादा कमा खाबे। अरे पागल, काम करे ला जल्दी उरकाबे ते हा। मैं नहीं, मैं ज्यादा ल धरूं, ते कम लो। चलो ठीक है फिर, अच्छा से देखबे लेकिन। हाँ, ले ठीक। चल। ये दई, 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 हाय। अई वो हमर मौसी घलो नाचे देखे बर हंसिया। अई पाँव परत हों मौसी। अई का साग रांधे रहे? ले तो शरमाथे। का साग रांधे रहिस वो? आय? अई ये दई कुकरी त मोला खाए नइ बलाते वो। एक एक झन खा डरिस। राहत बहिन बेटी आ हे ओतिक दूरिहा ले। एकन पूछ लेथों, दोपहर ल दे दों कि नहीं सोचे। अब बिहने कन आहूं बचे नहीं एक आध कन। हाँ, अउ मुठिया रोटी रांधबे। अउ का का मिठाई ले रहे या? जलेबी नहीं खावों, गला बैठ गे हे। ए दइहा, ए सर्दी धर लिही वो। कलाकंद ला ज्यादा पसंद करथों मैं। मसूर पाक ले कहीं नहीं होय, जोरबे एक आध किलो। ले हस नहीं या? बहू बेटा मन दिस ते नहीं पैसा कौड़ी। अई दुकान धरे हो तुमन या? ये दई, तब तो वह 5 किलो जोरबे वो। ना? कदे करही घर ह? अब्बड़ दूरिहा में हो। हमन नाचा गाड़ी म आबो माई पीला। मुठिया रोटी माई पीला ल खवाबे। है नहीं? ए, ते जानते छस या? ननपन के मेहा इंचे खेले कूदे हों तेला। मोर बर कुकरी साग ला बचाए रहे। बचपन में मोर बिहाव हो गिस। बिहाव होए के बाद में ससुरार जाते मोर माँ बाप जी के देहांत हो गे। घर में भाई हा एके झन हे कहिके ससुरार ला छोड़ के मइके म। फिर मोर भाई हा कोन जन आज बिना बताए कहाँ चल देथे। जब तक मैं हा मोर भाई ले नहीं देखों ना, मोला खाना खाए नहीं भाए। लेकिन आज ये लड़का पंत दिल बिना बताए कोन जन कहाँ चल देथे। अई भाई दीपक, तोर दीदी तोला गली गली बुलावत हे भाई, घर डहर जल्दी से आ जा गा। चलो यार, आज एक हफ्ता बाद घर आथों। कोन जनी न मोर दीदी घर में का करत हे ते। आवाज लगा के देखना चाहिए। दीदी, ए दीदी। ए दीपक। पाँव परत हों। खुशी रहा भाई, तेहा कहाँ चल दे रहे रे? दीदी, मैं ना मोर कॉलेज वाले दोस्त मन सन बालोद चल दे रहे हों। अई, बालोद गिस बने करिस भाई। हाँ दीदी। लेकिन अपन दीदी ल बताना जरूरी नहीं समझे गा। गलती हो गे दीदी। दीदी। हाँ? आज मोर नौकरी लग गे हे। अई, ये तो बड़ खुशी की बात हे दीपक। हाँ दीदी, लेकिन वो नौकरी बर ना मोला 50,000 के जरूरत हे वो। 50,000? हाँ। ते तो जानते छस दीपक, हाँ दीदी। आज मैं कोन परिस्थिति तोला पढ़ात हँव मोर भाई, अउ तेहा 50,000 कथस, अतका बड़े रकम मैं कहाँ लाहूँ दीपक? दीदी, ते तो हमर गांव के मालकिन यहाँ काम करत रहे। अई हाव गा। तो ओकर कर तोर 20,000 आथे का वो? अई बने सुरता करायस रे। तो उही 20,000 में 30,000 पुरो के मांग ले रहते का? बात तो ठीक हे दीपक। हाँ दीदी। मालकिन हा बड़े घर के आदमी हे गा। कोन जा शहर गे हे का घर में हे ते भाई? एक बार घर जाके पता कर लेते का? सुनत हस दीपक? हाँ दीदी। मैं हा घर में खाना बना डारे हों गा। हाँ। खाना ला खा लेबे अउ खेत डहर ले आ जाबे। मैं मालकिन घर ले जल्दी से आत हों ना। ले जात हों ना। हाव गा। आई, तेखर ले मालकिन घर कभी भी आबे या, दरवाजा ह लगेच रथे। कोन जन घर में हावे ते नहीं, चिल्ला लेथों। आई मालकिन। आई, ले देख रसिया, आई अभी आहों, 5 मिनट भगोड़ा घर में नहीं मारे, ये कन चाय बनात रहे हों, वो चाय डब्बा नहीं पाए, कि अत्ते रानी तू कहीं पैर मुहाटी मार चिल्लात हे या, जा देख तो दई। आई पाँव परत हँव मालकिन। आई कोन हस या, खुशी रह बहिनी। आई मोला नहीं चिन्हेस या? हाँ। मैं हा बिमला हरों मालकिन। बिमला हरा? हाँ या। आई अब्बड़ दिन में देखे बिमला, नी चिन्हत रहेंव या। मार मोटा गेस टुरी। आई सुनत हस मालकिन? हाँ? तेहा त मोर भाई दीपक ला जानतेच हस ना या। दीपक ला कथस, ओला जानथों या। ननपन ले देखे रहेंव लइका ला, अब तो बड़े जन बाढ़ गिस होही का? आई, आज पढ़ लिख के जवान हो गे, नौकरी लगइया हे या। आई, नौकरी लगइया हे। हाँ, मालकिन। ये तो बड़े बात हे बिमला, काबर बताओं, आजकल देखत हस बिमला, मार मुठा म चरपा चरपा पैसा धरे ते नौकरी नहीं मिलत बिमला, मार एमए बीए पढ़े लिखे गली गली में घूमत तेला नौकरी नहीं मिलत बिमला। तोर भाई किस्मत अच्छा हे, ओकर नसीब अच्छा हे बिमला, कि ओला नौकरी मिलत हे। तोर भाई किस्मत जागे, तोर गरीबी दूर हो जाही बिमला। आई सुनत हस ना मालकिन? का बात हे बिमला? मैं हा तुँहर घर कमात रहेंव ना या, हाँ। त मोर 20,000 बाँचे रिहिस हे, उही म 30,000 पुरो 50,000 दे रहितेंव या। बिमला, ते पैसा कौड़ी के बात करथस या? हमर घर के सरी लेखा जोखा हिसाब किताब ला दाऊ जी करथे बिमला, ओहा काम ले ना रायपुर गे हे, अब एक हफ्ता लागही बिमला, जइसने होही तइसने घर में आ जाबे बहिनी। अइसन झन कहा मालकिन, आई। मोर भाई के नौकरी लगही ना या, तुरंत आपके पैसा चुका देबो मालकिन। आई, तोर भाई के नौकरी लगे पैसा मांगे। आई, हाँ, मालकिन। आई, आई, आई। ले देखा तो दीदी हो, ये बिलाई खपरा दातवा, अपन भाई के नौकरी पैसा मांगे ला हे, तब पैसा तो हुई या, ले बता, अब कहीं नौकरी लगी तब मैं कैसे करूँ? बिमला। कहीं तोर भाई नौकरी लगही बिमला, त कैसे करबे या? का करके पैसा ल देबे? इही गांव में बनी भूती करके धीरे धीरे आपके पैसा ल चुकाहूँ मालकिन। करके, ये दाई दाई, हीरत कथे वो, नाकटिक नाक कटाय सवा हाथ बाढ़े कथे, यही का कथे? इही गांव बनी भूती करके तोर पैसा ल दूहूँ मालकिन कथे, यही। ले बता, ले देख हमर गांव में 150 बनी चलथे माई लोगन कहीं, अउ बात 50,000 के, का ये मूल ला दिही, का ब्याज ला दिही, यही, का 1 साल में दिही, का 10 साल में दिही, ले बता, बिमला, ते मार नाक ला तंग करके आए, जाऊँ दाल मार की बोलती जो ही निकले पैसा खस तो नहीं गई कहीं, बिमला, ते जेरा दला, वैसे तेरा दले। मैं हा तोर अंगना में बहुत उम्मीद से आए हँव। मैं तोर आगू भीख मांगत हँव। बड़ा भीख मांगत हँव मार के भाई। ते का सोच के आबे? जाहूँ तार खास ते मोर मार के मोर पैसा दे दी के कहीं। बिमला, अधिक बार जाई जाता नहीं बात बिमला, कमान बिमला। रात दिन हमारा आदमी मेहनत करिस, तब आज ये धन दौलत ला पान बिमला। कैसे तो मैं बारह जाबो बिमला? आई, पैसा तो लेबो तो पैसा तो धर गया, छूटी गया। मोर बिलाई का करके पैसा मांग रहा है, मोर का ना। काली दिन तोर पैसा दे देथों। ते दोनों जन माँ सरकारी नौकरी कहीं तोर भाई है, जाग सारे बच जाऊ। पैसा दे के भाई अंगठा चुचार हूँ। सुन बिमला, मोला गरीब आदमी अउ गरीबी तंग दबाथे, ते मोर घर ले। वाह, वाह। जेन दिन ये गरीबी ह तोर घर काम करत रहिस हे ना, गरीबिन के बात में तोला भरोसा हे। आज ये गरीबिन झूठा कहलाथे मालकिन। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। मैं पापनिन ऐसे, जलूं जब जब नरा। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, आज जेन बात के बिना केहू के भाई के नाम के लगा मेरे गरीबी, गरीबी। आज ये दिन देखे से पहले मैं अपन माँ बाबूजी से मिला। आज मैं अपन छोटे भाई के सपने ला पूरे नहीं कर सकत। आज मैं दर दर ठोकर खात हूँ। सीता, आज तोर अभागिन बहिनी तोर बर कुछ नहीं कर सकत, मोर भाई। मैं अपन का चेहरा देखावँव सीता? तोर का जवाब देखावँव? ला, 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 ला। चलो यार, आज मोर दीदी मोर बर पइसा धर के आतेच होही। ला, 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 दीदी, ला। दीदी। दीपा। ला, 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 ला। मोर भाई। हाँ, दीदी। जेन मालकिन घर आज मैं पइसा बर गे रहेंव ना दीपा। हाँ, दीदी। आज ओ मालकिन हा तोर भाई के नौकरी नइ लगही त मोर पइसा ल कोन छूटही? अइसे कहिके तोर बहिनी ल घर ले मार के निकाल। आज ओ मालकिन हा अपन अमीरी के, अपन घमंड में तोला मार पीट के निकाले हे। हाँ मोर भाई। का होइस दीदी? भले हमन गरीब हन, रोजी मजदूरी करके पइसा सकेल डारबो दीदी। दीदी, लेकिन आज तोर भाई तोर से वादा करत हे वो, एक दिन वो मालकिन के घमंड ला ना मैं तोड़ के रहूं। नहीं दीपा। हाँ दीदी। का होइस भाई, हमन गरीब हन दीपा। हाँ दीदी। लेकिन हमला कोई गलत कदम नहीं उठाना हे दीपा। हाँ दीदी। सुनत हस दीदी? हाँ। महूं ला कॉलेज जाए बर लेट होत हे। कॉलेज जाहूं कथस? हाँ दीदी। ते मन लगा के पढ़बे दीपक। हाँ दीदी। तोर ये गरीबिन बहिनी इंचे कड़ी मेहनत करही मोर भाई। हाँ दीदी। तोर कर पइसा भेजवाही गा। हाँ दीदी, ले जात हँव ना। जल्दी आबे दीपक। कहाँ रे गुलबदन? ओए। कइसे? देखत हँव। देखत हस का? हाँ। मोर तरफ तो पूरा मुसवा काटत हे रे। मुसवा काटत हे? हाँ। मोर हाइब्रिड हे, मुसवा नइ आ सके। हाँ, सुन। एकदम रच रच ले फरे हे धान ह। मेर तीरे तीर ला पूरा दवाई डालहूँ अब। तीरे तीर ला? हाँ, चल देख। ले चल, ओकर दवाई डालबे, ओकर चंदका हो गे हे। हाँ। चल दई, मैं तो माँ ला बता के कॉलेज बर निकल गे हंव। इहाँ आके देखथंव, एको झन संगवारी मन नी दिखत हे, ताकि मोर से पहिली तो मन कॉलेज नइ पहुँच गे होही। कॉलेज जाके देख लेथंव। ये सुन ना कोटवार। हाँ, बोल। ए हमर खेत के मेड़ बर ले जाथे, मेन रोड बर ले काबर नी जाय कथे? मेन रोड ह का हे पता हे? हाँ। बहुत ज्यादा गाड़ी चलथे, ओकरे पर से डरथे हा। अइसे का? हाँ, ओकरे पर से शॉर्टकट जात हे। त ये डहन कहाँ ले ओकर सहेली मन मिलही? ए डहन दू झन सहेला मन मिल सकथे। हाँ। सुन ना कोटवार। हाँ। ए ह मोला एक नजर भी देखथे कि नहीं कथंव? हत रे, कोयला खदान में रहने वाला कहाँ तोला देखही रे चिटहा। कोटवार जलत हे मोर बर, मैं सब समझथंव। ये अतिक बड़े रास्ते म नी देखे कोटवार। अतिक बड़ रद्दा में दू ठक ट्रक मन आर पार होथे। अबे नान नान चन भुसकी गाड़ी मन आपस में टचरई झपात हे। रोगही रोगहा मन। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा ना तेरा, मेरा ना कोई। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा ना तेरा, मेरा ना कोई। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा ना तेरा, मेरा ना कोई। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा ना तेरा, मेरा ना कोई। अरे बाप रे, कोन इतना जोर से धक्का मारत रेंगत हे मोला? अच्छा, इही लड़की आय। अरे ओ मैडम। बता ना। कइसे तोर आँखी नी दिखे का? अरे तोर आँखी नी दिखे का? अरे तोर आँखी नी दिखे? अरे तोला तो देख के चला चला। तोर आँखी, तोर आँखी। सुन ना। हाँ, बोल। ये मन दू दू ठन करिया चश्मा लगाए ते मोला लगथे करिया करिया हे। ते आँखी ऑपरेशन से आत होही यानी कथे। कि मेला में शिविर लगे रहिस होही। आँखी ऑपरेशन के? आँखी ऑपरेशन के। हाँ। त मोला लगथे पता हे, हाँ। जो ये लड़की के चश्मा के नंबर हे ना, हाँ। ओला ये लड़का पहिरिस होही। अच्छा, अच्छा। अउ लड़का के जो चश्मा नंबर हे ना, हाँ। ओला ये लड़की पहिरिस होही, यानी कि एक्सचेंज हो गए हे, तेकरे आपस में झपात हे। अइसे का? हाँ। अरे, देख। अरे ओ मैडम। बता ना। अरे पहला धक्का ते मारे। अरे ते मारे हस। ते मारे। अरे तोला तो देख के चलना चाहिए ना। अरे! धक्का ते मारे हस, ते मारे हस कथे। न टूरी धक्का मारे हे, न टूरा धक्का मारे हे, ये गुलबदन अउ कोटवार मारे हे। सुनत हस? हाँ। अजी जहुआ में गोबर नहीं त फेंकथस काबर? अच्छा। अजी जहुआ में गोबर नहीं त फेंकथस काबर? हाँ। अबे जवान लड़की देखथस त धक्का देथस काबर? अरे, सुन ना कोटवार। हाँ, बोल। टूरा ला मिले नहीं हे, सारी ला चाय, चाय। मैं हा तो ये लड़की ला संस्कारी लड़की समझत रहेंव, लेकिन यहू सारी बोलना सीख गए। सीख गए, ले। हाँ। देखन दे से। कोटवार। हाँ। ओ my God, लाल लिपस्टिक लगा के आई हे। अच्छा। वाह रे माधुरी दीक्षित। एला का कथंव जानथस कोटवार? हाँ, बोल। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? हागा पोका, हागा पोका। ए का हागा पोका हे? गड़बड़ होगे का? कुछ अलग ढंग से बोल रहा है। यस। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या समा है? वाह, वाह, वाह। कइसे मड़ई मान के जलेबी ला खाते रहो, उल्टी करबे? नहीं, नहीं करों। प्यार से। अच्छा, यानी कि अंदर से फीलिंग के साथ। या। अरे प्यार कर, का कहत रहूं रे? प्यार। तोर मारे मैं भुला जात। अरे लाल लाल होंठ तोर चेहरे पे क्या शोभा है। वाह, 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 वाह। अउ इतना खूबसूरत दिखथस रे टूरी, चश्मा ला काबर लगास, हम सब जानत हन आँखी में चिपरा जमा। लगथे कोनो अमीर घर के लड़की हे, तेकर सेती घमंड कूट कूट के भरे हे। अरे ओ मैडम। बता ना। अरे तुम बहुत खूबसूरत हो, ये तुम्हारी भूल है। चल रहन दे। अरे तुम बहुत खूबसूरत हो, ये तुम्हारी भूल है। हाँ। और तुमसे अच्छा तो यहाँ का बेशरम का फूल। चल रहन दे। हाँ। ये टूरा घला चालू हो गे। हाँ। अब एमन के तो अभी स्टार्ट होहीच लगत। मुठभेड़ चालू हो गे। मुठभेड़ तो चालू हो गे। हाँ। तो टूरा ला कथों, एक कन देख लेथों। हाँ, बिंदास देख ले। वाह रे सलमान खान। ओकर शरीर ल देख पहले, ओकर बाद बात कर। शाहरुख खान हे। शाहरुख खान। शाहरुख खान हे। हाँ। लेकिन मेछा ला सिंघम जैसे राखे। हाँ। वाह रे होशियार हो। एकदम हालत नहीं है। तेकरे टूरी ला बहका के राखे। हाँ। एला एक ही चीज कहूँ कोटवार। बोल। अभी तो बस ट्रेलर चालू है। ट्रेलर चालू है। पिक्चर तो अभी बाकी है। तो एक ही चीज कहूँ एला। हाँ, बोल। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। यानी कि कपड़ा साफ करने वाला निरमा। यानी कि इसको धोएगा। का हे? कपड़ा। बर बिहाव होही, हाँ। ते कपड़ा लत्ता ल धो देही। अच्छा। अब ए ह तो ओकरेच ला धोवाही। हाँ। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। वाह, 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 वाह। वो तो कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। अरे ओ मैडम। बता ना। अरे चांदनी चौक पे सितारा नहीं होता तो इंडिया गेट पे फव्वारा नहीं होता। ऐसे ना। अरे चांदनी चौक पे सितारा नहीं होता तो इंडिया गेट पे फव्वारा नहीं होता। हाँ। अगर तोर जैसी लड़की फैशन नहीं करतीस ना मैडम, कैसे हो जातीस? तो हमर जैसे लड़के आवारा नहीं होते। एक ठक रोटी ला मैं के झन ला बांटों, हाँ। एक ठक रोटी ला मैं के झन ला बांटों, अइसने बीच रद्दा में टूरी अउ टूरा मन प्यार करही, त मैं का टेंट के खंभा ल चाटों? अरे यार, कहाँ कहाँ मैं लड़की के चक्कर में फंस गया हूँ। वैसे भी मोला कॉलेज जाए बर लेट होथे, चलना चाहिए मोला कॉलेज। मोला भी कॉलेज जाए बर लेट होथे, ओकर वजह से जल्दी से चलना चाहिए। सोना, आपकी तरफ से 20 रुपए सम्मान प्रस्तुत है, आपको कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। त जातिन नहीं हमर खेत ले, काबर इहाँ रुके हे कथों, हमर खेत के सब धान ल झरा के जाही कथों। लेकिन यार, सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की कहाँ आथे, कहाँ जाथे, वैसे भी जमाना खराब हे। जमाना खराब नहीं हे, अब एक टूरा के नियत खराब होत हे। लेकिन एकर से मैं बात करूँ ते करूँ कैसे? हात रे पागल, गुलबदन। हाँ? भगवान मुंह काबर दे हे? गोठियाए बर। तो बोलो तो बोलो, कैसे बोलो कथे? भगवान दुनिया के एक ठन मुंह दे हे, अउ तीन चार ठन देतिस कि एमे गोठियाऊं कि नहीं दिखे, नहीं दिखे रहा। नहीं दिखे? हाँ। एक ठन मुंह दे हे ते एक ठन में गोठिया ना रोगहा। सुनत हस? बता ना। वैसे ते कोन गाँव रथस अउ तोर नाम का हे? ते मोर नाम जान के का करबे? अउ गाँव के नाम जान के का करबे? नहीं बताओं। ये टूरी के छट्ठीच नहीं होय त काला बताही? छट्ठीच नहीं होय एकर। छट्ठी नहीं होय? आहा। अउ बड़े बड़े दांत आहे। वो का हे, मांस मटन मिलथे कहिके। ऐसे का? तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों। सुनत हस? बता ना। मैं तोर नाम पता हे पर पूछत हूँ। हाँ? काबर कि सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की, कहाँ आथस, कहाँ जाथस? ये तो सही बात ला बोलत हे। सुमसाम जगह में अकेली लड़की, ये मोर नाम पूछत हे, ये लड़का कहाँ जाथे, बता देथों। सुनत हस? हाँ। ते मोर नाम पूछिस ना? हाँ। मोर नाम तो रोशनी हे। अरे वाह, इतना प्यारा नाम। सुनत हस? हाँ। मोर नाम ला जान रे, ऐसे तोर का नाम हे? मोर नाम ला कहे? हाँ। अरे मोर नाम तो दीपक हे, दीपक। गुलबदन। काय? लड़का पूछिस लड़की के नाम, लड़की के नाम हे रोशनी। हाँ। फिर लड़की पूछिस लड़का ला, लड़का के नाम हे दीपक। मैं टूरा के अंधियारेच होही कहा। नहीं, हाँ, उजाला करही। ओहू उजाला हे। हाँ। त एकर नाम हे रोशनी। रोशनी। त एकर नाम हे दीपक। दीपक। ये जगह कोटवार अउ नौकर हे ते वो जगह जाके चिपक। वाह। सुनत हस रोशनी? बता ना। वैसे ते कोन गाँव रथस? ते मोर गाँव के नाम पूछिस ना? हाँ। मैं तो अरौद के हरों। अरौद के? हाँ। अरे, अरे, अरौद के तो मैं भी हरों, लेकिन अभी तक से नहीं देखे हूँ। कहाँ देखबे, टूरी रायपुर रथे, ये दे मेला कहिके आइसे। अउ तोर घर अंते, एकर घर अंते पारा। सुनत हस? बता ना। वैसे ते जात कहाँ हस? मैं तो कॉलेज जात हूँ। कॉलेज जात हस? हाँ। अरे कॉलेज तो मैं भी जात हूँ, लेकिन कॉलेज में भी नहीं देखेंव तोला। कहाँ के देखबे रे कॉलेज में? तीन मंजिल के कॉलेज हे, सबसे नीचे फ्लोर में रथे लड़की हा, अउ सबसे टॉप नंबर में रथे लड़का हा। ते कहाँ ले देखही भकवान? सुनत हस? बता ना। ते तो हमर गांव के हरों कथस ना? हाँ। वैसे ते काकर लड़की आस? सुनत हस दीपक? हाँ। ते नी जानस ना? हाँ। ये गांव के मोर माँ ह ना मालकिन हरे। ये गांव के मालकिन हे? हाँ। अच्छा, अच्छा, मतलब ये उही मालकिन के लड़की हे, जेन ह मोर दीदी ला मारपीट के निकाले रिहिसे। वाह भगवान, आज मोला इतना अच्छा मौका दे हस, क्यों ना मैं ये लड़की ला अपन प्यार के जाल में फंसा के मोर दीदी के बदला ले सकंव। सुनत हस रोशनी? बता ना। जब ले मैं तोला देखेंव ना, हाँ। तब ले मोर दिल में कुछ कुछ होथे जी। ते पागल तो नहीं हो गे हस? नहीं रोशनी। कहीं गोली दवाई तो नहीं खा ले हस? नहीं रोशनी। सही में ना? सुनत हस? बता ना। बारी के तीर के हाँ जी, हाँ जी। ते भी तो कुछ बोल। सुनत हस दीपक? हाँ।